तो जितना लोग हमरा के गाड़ी देतनी, जितना लोग के लागेला कि हमरा गावे ना आवेला, हम बेसुरा हई, चाहे हम ऐसे हई, चाहे हम वैसे हई, उनकरा के बस हम इतने बता देवल चाहतनी कि भैया ठीक बा, हमरा गावे नइखे आवत, हम मान लेतनी कि हमरा गावे नइखे आवत, का रउआ हमरा के सिखा देब? बताई, का रउआ हमरा के सिखा देब? अगर रउआ हमरा के ना सिखा सकीला तो रउरा के हमरा गाड़ी देवे में कोनो अधिकार नइखे। ठीक। दूसरी बात कि दुनिया में हम सीखतनी, हम भोजपुरी में सबसे छोट बानी, अगर हमरा गावे ना आवेला तो कोई हमरा के सिखाओ, कोई हमरा के कहो कि तानिया बाबू ऐसे ना ऐसे गावल जाला। ठीक, हम मान लेब। हम जतने के जोरे आज सीखे गई बानी, जतने लोग या तो सब हमरा पर लाइने मार ले बा या हमरा जिसमें के तारीफ कइले बा। हमरा के भोजपुरी में 5 गो जोरे सूत के, 5 गो जोरे वीडियो फोटो रख के आगे बढ़े में कोनो इंटरेस्ट नहीं है। तो हम बता देवल चाहतनी कि जितना लोग हमरा के कहतनी कि बेसुरा बिया, गावे नहीं खावत, यू कोई माई के कोख से सीख के ना आवेला। हमू यही धरती पर सीखतानी आ तू जे करत अड़ यही धरती पर करे खातिर सीखले होखबा। तो जितना लोग हमरा के प्यार करतनी उतना लोग आशीर्वाद बनौले रही। जैसन गावतनी अपना गायकी से, अपना शकल सूरत से, हम सब कुछ से खुश बानी। गाड़ी देवे के तारा कोनो अधिकार नहीं है, ना हमरा के कुछ कहे के तारा अधिकार बा। हमरा गावे नहीं आवत, तू सिखा देबा तो सिखा द बस।